नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभे। हम आशा करते हैं सारा लोग खुश और हैप्पी होए। तो आज हम लेके आइल बानी बेसन और सूजी से चीला बनावे के बहुत ही आसान रही तरीका। एकरा के आप लोग डोसा भी बोल सकेनी जा। तो सबसे पहले का कइल जी कि सूजी लिहल जी, बेसन लिहल जी, दही लिहल जी, थोड़ा सा हल्दी लिहल जी और थोड़ा सा नमक लिहल जी और थोड़ा सा जे हमनी के गरम मसाला लिहल जी। आप लोग देख सकेनी जा सारा सामग्री हम आप लोग के दिखा देतनी। चलिए जा आप रेसिपी शुरू करी जा। सबसे पहले एगो मिक्सी बाउल लिहल जी। अब में का कइल जी कि सूजी के डाल दिहल जी। आप लोग ये देख सकेनी जी हम सूजी के डाल देतनी। अब बेसन डाल दिहल जी। अब एजा हल्दी डाल दिहल जी, मसाला डाल दिहल जी, नमक डाल दिहल जी। अब एजा हमनी के दही के डाल दिहल जी। एजा हम घर के दही लेले बनी, आप लोग मार्केट वाला दही भी ले सकेनी जा। अब का कइल जी कि बढ़िया से एकरा के फेंट लिहल जी, कम से कम 10 मिनट एके अच्छा तरीका से फेंट लिहल जी। देख सकेनी जा दही और बेसन के बढ़िया से फेंट लेले बनी। तब एजा हम थोड़ा-थोड़ा करके पानी डाल देब। देख सकेनी जा कैसे हम डालतनी ई तरीका से थोड़ा-थोड़ा करके आप लोग पानी डाल लेब जा और बढ़िया से के फेंट लेब जा। तो आप लोग जे देख सकेनी जा हमनी के पेस्ट तैयार हो गइल बाटे। ना ही हमनी के ज़्यादा गाढ़ा रखे के बा, ना ही ज़्यादा पतला रखे के बा। देख सकेनी जा एकदम से मीडियम में हमनी के रखे के बाटे। अब चली जा के कुछ देर ढक के छोड़ देहल जा। अब एजा का कइल जी कढ़ाई चलावल जी। एजा मूँगफली डाल दिहल जी जौन कि हम पहिले ही से धो के रखले रहनी है। अब कढ़ाई में डाल के 2 मिनट बढ़िया से मूँगफली के भून लिहल जी। एजा आप लोग देख सकेनी जा मूँगफली भुना चुकल बा। चली जा एगो बर्तन में निकाल लिहल जा। अब एके का कइल जी कि जौन एकर छिलका बा हम पहिले ही से निकाल लेल बनी और एकरा के हम साफ कर लेल बनी। आप लोग देख सकेनी जा। अब कढ़ाई की तरफ चलल जा। अब एजा हमनी के सरसों तेल डालल जी कढ़ाई में। एजा फ्रेंड्स हमनी के तेल गरम हो गइल बा। तेजा लहसुन डाल दिहल जी। थोड़ा सा अदरक के टुकड़ा डाल दिहल जी 4 से 5। अब बढ़िया से के चला के 2 मिनट भून लिहल जी। ज़्यादा नइखे भुने के, हल्का-हल्का भुने के बाटे। अब एजा हमनी के प्याज डाल दिहल जी। प्याज के 2 मिनट चला के बढ़िया से भून लिहल जी ताकि जौन प्याज बा थोड़ा सॉफ्ट हो जाए। एजा हरा मिर्च डाल दिहल जी। आप लोग सूखा मिर्च भी डाल सकेनी जा और 2 मिनट चला के बढ़िया से के पका लिहल जी। आप लोग देख सकेनी जा हम कैसे पकावतनी ई तरीका से आप लोग भी चला के पका लेब जा। अब प्याज के थोड़ा सा गला लेब जा। तो एजा देख सकेनी जा प्याज बढ़िया से गल गइल बा। तेमे आप थोड़ा सा नमक भी डाल सकेनी जा। अब एजा टमाटर डाल दिहल जी। टमाटर के चला के 2 मिनट भून लिहल जी। आप लोग जे देख सकेनी जा हम टमाटर के चला के भूनतनी ताकि टमाटर थोड़ा सा सॉफ्ट हो जाए। तो देख सकेनी जा टमाटर पहले से ज़्यादा हल्का-हल्का नरम हो चुकल बा। 2-3 मिनट और एके रखे हमनी के ई तरीका से भून लिहल जी। अब एजा हमनी के गैस के ऑफ कर दिहल जी काहे कि टमाटर के हमनी के बढ़िया से भून के रेडी कर लेल बानी जा। अब एके ठंडा कर लिहल जी। ठंडा करके मिक्सी जार में डाल दिहल जी कि मूँगफली के डाल के थोड़ा सा पानी डाल के बढ़िया से पीस लिहल जी। 2 बार एके चला के बढ़िया से हल्का-हल्का दरदरा पीस लिहल जी। अब एके कुछ देर रख दिहल जा साइड में। अब चलल जा गैस की तरफ। अब एजा थोड़ा सा रिफाइंड तेल डालल जी। आप लोग घी भी ले सकेनी जा। थोड़ा सा सूखल मरचा डालल जी। थोड़ा सा सरसों डालल जी जौन कि काला वाला सरसों बा। तो आप लोग पीला वाला सरसों भी ले सकेनी जा। अब 2 मिनट चटके दिहल जा। अब एजा कड़ी पत्ता डाल दिहल जा। कड़ी पत्ता ना होखे तो आप लोग धनिया पत्ता भी डाल सकेनी जा। बढ़िया से एकरा के चला के भून लिहल जी 2 मिनट ताकि कड़ी पत्ता बढ़िया से गल जाए। अब एजा का कइल जी कि जौन मूँगफली के पीस के रखले रही जो कि कढ़ाई में डाल दिहल जी और बढ़िया से चला के 2 मिनट पका लिहल जी कि चटनी के बढ़िया से चला के पका लिहल जी कम से कम 20 मिनट खातिर ताकि बढ़िया से पक जाओ और जेमे हमनी के पानी डालनी है वो बढ़िया से जल जाओ। ई वजह से चटनी के 2 मिनट चला के पका लिहल जी। आप लोग ये देख सकेनी जा हल्का-हल्का चटनी में उबाल आवे लागल बा। तब एजा हमनी के नमक डाल दिहल जी। अब एजा हमनी के का कइल जी कि गैस के बंद कर दिहल जी चाहे काहे कि चटनी हमनी के बन के रेडी हो चुकल बाटे। चली जा आप लोग के हम एगो प्लेट में निकाल के दिखावतनी। देखी कितना बढ़िया हमनी के चटनी बन के रेडी हो चुकल बा फ्रेंड्स। थोड़ा सा एकरा के सजा दिहल जी धनिया पत्ता चाहे जो भी होके कड़ी पत्ता वैसे आप लोग के सजा सकेनी जा। देख सकेनी जा कितना टेस्टी हमनी के चटनी बन के रेडी हो चुकल बाटे। चलिए जा बैटर देख लिहल जा। ये भी बढ़िया से बन के रेडी हो चुकल बा। मतलब कि जौन बैटर बा हमनी के फूल गइल बाटे। सूजी साथ ही साथ बेसन भी बढ़िया से फूल के रेडी हो चुकल बा। चली जा अब चलल जा गैस की तरफ। तेजा हम पहले ही से तावा के गैस पे रख ले रहनी है और गरम कर ले रहनी है। अब थोड़ा सा पेस्ट निकाल के तावा पर गिरावल जी और ऐसे कलछल की मदद से हल्का-हल्का एके घुमावत चल जी। देख सकेनी जा हम कैसे घुमावतनी ई तरीका से घुमा लेब जा। अब का कइल जी कि एकरा ऊपर रिफाइंड तेल डाल दिहल जी ई तरीका से हल्का-हल्का। अब एके का कइल जी कि साइड से पलटा से निकाल लिहल जी। तो देख सकेनी जा हम एकरा ऊपर डाल देले बानी और तेल के बढ़िया से लगा लिहल जी चारों तरफ ताकि तेल चारों तरफ बढ़िया से लग जाए। अब एजा देख सकेनी जा हमनी के जौन चीला बाटे बढ़िया से बन के रेडी हो चुकल बा फ्रेंड्स। एकरा के आप लोग डोसा भी बोल सकेनी जा। तो देखी कितना बढ़िया हमनी के चीला बन के रेडी हो चुकल बा। चली जा के पलट लिहल जा। तब एके पलट लेतनी। ये देखी कितना बढ़िया डोसा जैसा हमनी के चीला बन के तैयार हो चुकल बा सूजी और बेसन के। अब एके दोनों तरफ पलट-पलट के पका लिहल जाई ताकि कच्चा ना रहे और बढ़िया से पक जाए। अभी बढ़िया से पक चुकल बा। तब का कइल जी कि हाथ से पकड़ के एके रोल कर लिहल जी। अभी गरम बाटे तो ठंडा हो जाओ तो एकरा के आप लोग रोल कर लेब जा। यही तरीका से रोल कर लेब जा और एकरा के कोनो बर्तन में निकाल के रख लिहल जी। दूसरा वाला बैच भी यही तरीके से बना के रेडी कर लिहल जाई। हल्का-हल्का कलछल के तवा पे घुमावत जाए के बाटे और एकरा ऊपर से
थोड़ा थोड़ा रिफाइन तेल डालता जाए के बाटे। बस आसान तरीका बाटे, केहू भी बना ली। अब एक का कर जी कि तेल बढ़िया से गिरा के पलटा की मदद से चारों तरफ फैला दिहल जाई। अब आप लोग देख सके नीचे बढ़िया से ही पाक चुकल बा अंदर से, तब एक के पलट लिहल जाई। देख सके नीचे हम कैसे पलटा तनी तरीका से आप लोग भी पलट लेब जाए और दोनों साइड से के अलट पलट के बढ़िया से पका लेब जाए। अब एक के हम बढ़िया से शेप से तनी नया डिजाइन में आप लोग भी अपना हिसाब से कर सके नहीं जा। तो देखिए जा कितना बढ़िया हमें के डिजाइन दे दिल बन, इस तरीके से आप लोग भी बना सके नहीं जा। चली जाके सर्व कर जाए। देखिए जा फ्रेंड्स कितना बढ़िया हमने के डोसा बन के रेडी हो चुकल बा गर्मा गर्म सूजी और बेसन के। तो अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आई लोग तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दीजिए। तो चलिए जा हम आप लोग के सर्व करके दिखाओ तनी तेकरा के आप लोग मूंगफली की चटनी के साथ, किसान केचप के साथ सर्व कर सके नहीं जा, चाहे तो धनिया चटनी के साथ भी के खा सके नहीं जा। बहुत ही मज़ेदार रेसिपी बा। चलिए दूसरा वाला भी हम आप लोग के दिखा देते नहीं। देखिए कितना बढ़िया हमने के डोसा बन के रेडी हो चुकल बा। अगर आज की रेसिपी आप लोग को पसंद आई लोग तो अपना दोस्तों में भी शेयर करब जा और हमके ज़्यादा से ज़्यादा लाइक और सपोर्ट जरूर करब जा। तब तक खातिर बाय बाय। फिर मिल जी काल एगो नया वीडियो के साथ। थैंक यू सो मच फ्रेंड्स हमारे वीडियो देखे खातिर। बाय बाय।